कन्हैया जी किशन भाई हमारे के 100 रुपये पुरस्कार दिले बड़े हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। लेकिन बढ़ जा बबुआ, लेकिन आज जमाना कैसन आ गई बा? कैसन? अरे हई देखो डिस्को आ गई दुनिया दुनिया। अब भाई के भात नहीं लौंडावा के बुनिया। अरे हई देखो डिस्को आ गई दुनिया। हई देखो डिस्को आ गई दुनिया। अब भाई के भात नहीं लौंडा के बुनिया। भाई के भात नहीं लौंडा के बुनिया। घर के देवता बाबूजी, घर के देवी माई, घर के देवता बहरी घूमे बहरी में पूजात बा। अब भाई भूखे डहकता रे साला भर पेट खात बा। गाल के बेस बढ़ा दो। घर के देवता बहरी घूमे बहरी में पूजात बा। अब भाई भूखे डहकता रे साला भर पेट खात बा। संग में लेके घूमता रो साली चुना मुनिया। संग में लेके घूमता रो साली चुना मुनिया। अब भाई के भात नहीं लौंडा के बुनिया। भाई के भात नहीं। जमाना कैसा है? मुख्तियार कुमार जी हमरा के 100 रुपए का पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। बीबी खातिर सीडी किनाता घर में रोबे मतारी। पापा जी के रोजे उठौना में देता लो गाड़ी। बीबी खातिर एलईडी किनाता घर में रोबे महतारी। बाबूजी के रोजे उठौना में देता लो गाड़ी। बारा शासन सहतारी बुढ़िया पुरनिया। बारा शासन सहतारी बुढ़िया पुरनिया। अब भाई के भात नहीं लौंडा के बुनिया। भाई के भात नहीं लौंडा के बुनिया। लहरिया लूटाए राजा, लहरिया लूटाए राजा। किशन नाचो नाचो नाच लो। लजाता लइका रोए लगी रे मर्द रोआ देबा का नाच बबुआ नाच सियान कहिया होगा नाचो सियान हो जा नाचो। ममहर से टूट गइल बा ना त सरुआ ना धड़ात बा। साली के नाम स्टेट बैंक में खाता रोज खोलात बा। देखी देखी लंगड़ों के बदलल रहनिया। देखी लंगड़ों के बदलल रहनिया। अब भाई के भात नहीं लौंडा खाले बुनिया।
बैठ जा 5 मिनट